काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 125 यूनिट बिजली निःशुल्क देवे पर मुख्यमंत्री नीतीश कुमार आज करतन संवाद। विपक्षी निकालन संसद भवन से मार्च, कहलन हो रहा है वोट के चोरी। नया आयकर विधेयक लोकसभा से पास कर देवल गेल। सुप्रीम कोर्ट कहलक कि दिल्ली में आवारा कुत्ता के पकड़ के आश्रय स्थल में रखल जाए। बिहार के डिप्टी सीएम सम्राट चौधरी के जेड प्लस सुरक्षा भेटायल, त पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी के जेड सुरक्षा भेटायल है। बिहार के 30 जिला में राहुल और तेजस्वी करतन शंखनाद। फतेहपुर में नवाब के मकबरा में कैल गेल तोड़फोड़। नागपुर में सड़क हादसा में पत्नी के मौत के बाद गाड़ी न मिले से पति अपन पत्नी के लाश गाड़ी अपन दुपहिया गाड़ी में बांध के ले गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की से फोन पर कैलन बातचीत। भारत कहलक परमाणु हथियार के धमकी पाकिस्तान के पुरान आदत बन गेलक है। कोलंबिया में घायल राष्ट्रपति उम्मीदवार मिगेन उरीबे के हो गेल मौत, उनकरा गोली मारल गेल हल। मगध विश्वविद्यालय बोधगया के कैंपस में जहां प्रधानमंत्री ऐतन, 3 गो हेलीपैड बनावल गेल है। दिल्ली से गुरारू ददनापुर के वरुण के लाश के साथे आ रहल एम्बुलेंस हादसा में वरुण के पत्नी, साली और ड्राइवर के सहायक के हो गेल मौत। 5 अन्य आदमी हो गलन घायल। अतरी थाना के थानेदार संजय खुदकुशी कर के कोशिश कैलक, हालत बनल है गंभीर। इमामगंज के लावाबार में अधेड़ के हत्या ई लेल कर देल, ऊ ओझा गुनी के काम कर हल। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड से अपन घरे सासाराम लौटल आकाशदीप के भव्य स्वागत कैल गेल। खेल मंत्री मनसुख मांडविया कहलन कि ओलंपिक के मेजबानी लेल हो रहा है बातचीत। जूनियर पुरुष हॉकी में राष्ट्रीय प्रतियोगिता में 30 टीम ले तक भाग। एक दिवसीय मैच में वेस्ट इंडीज पाकिस्तान के हरा के सीरीज कर लेलक बराबर। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में आज बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।